आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया हुइहा, कुशल मंगल हुइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त कल हमर गांव डहरी से बढ़िया पानी गिरिस, आप मन के गांव म गिरिस कि नइ गिरिस? अउ अभी भी मतलब अइसे लगत हे कि गिरही करके बदली बदली करे हवे, अंधियारत हवे, अइसे लगत हे झक्कर करही कहू लगत हे। अभी 2-3 दिन होए हे, बढ़िया पानी गिरत हे, बढ़िया एक खेत ले वो खेत मोहई बर ले पानी ह भागत हे। अउ काल हमर गांव डहर मोर ख्याल से नांग पंचमी तिहार मनाही, त आप मन के गांव तरफ पहली सावन म नांग पंचमी मनाया कि दूसरइया सावन म? त अभी एक घर मतलब संगी घर बुला हवे मदद म बियासी करे बर, त अभी नांगर बइला ल उहीं ला ले जाब। तब तक मोबाइल हर घर म रही। अब तहाँ फिर नांगर जोत के आ लेबो, त फिर लाइन म मतलब ब्लॉग बनाहूँ। ए दे पिच्ची बाई, हमर भांची मन सेंकवावत हे। तुम्हर डहर इसने सेंकथे कि नहीं सरसों तेल? अउ ए दे सेना। नहीं। देखत हे, कितका ध्यान से देखत हे, वीडियो बनत हे कहिके। इसना सेंके ले मतलब शरीर ह बढ़िया स्वस्थ रथे। आप मन के गांव तरफ सेंकथे कि नहीं? अगर सेंकथा त सेना वाले इसने आगी करथा कि का चीज में सेंकथा? संगवारी हो, एदे हमन संगी घर आ रहेन, का बोलथे, बियासी करेला, त बियासी हर लमर गे, तीन ठी खेत ल बियासेन, एक ठी ह बड़खा रहिस हे, ओखर बाद असनांदे खोरे हन, त एदे संगी घर आ हन। एदे देख सकत हा, आप मन ला हाथ म धर के दिखात हूँ। एदे मोहलइन पान म हवे खोवा, आवा, अगर आप मन खाना चाहत हुइहा त। एहा बॉयलर खोवा ए, कोन कोन बॉयलर खोवा खाथा, कमेंट म जरूर बतइहा। जेन नी खात होही तेन मन बतइहा खाथन कि नी खान करके। अउ एहा मोहलइन पान ए, आप मन के तरफ होथे कि नहीं? मोहलइन मतलब माहुल पत्ता बोलथे भी। आप मन का बोलथा, वो आप मन के गांव तरफ मोहलइन पान मिलथे कि नहीं? पहली मोहलइन पान आनो। अउ देख जइने हमर नोनी हर भात खात हे कटोरा म। त आप मन मोहलइन पान टोरे जथा कि नहीं, कि आप मन के तरफ कइसे रुपया कीमत रथे मोहलइन पान के? अब हमर डहर धीरे धीरे नंदावत जात हे, काबर कि नइ मिलत जाथे, आगी लग जाथे डोंगरी भदरा म त। अउ कटई के चलते डोरा बा काटथे त कमी होवत जात हे। अब एदे संगी हर मतलब खोवा के साथ म प्याज खाबो कहिके प्याज चानत हे। आप मन इसने प्याज ल खाथा कि नहीं? गोंदली भी बोलथे प्याज ला। आप मन का बोलथा? अब एदे देख सकत हा, हाथ म हवे निमऊ, एला खोवा म डाल के खाबो, मतलब अच्छा लगथे। आप मन कभू खा हा कि नहीं? अगर नी खा होही त खा के देखिहा। अब एदे टूरा हर मोर वीडियो नी बनाए कहिके गुस्सा हे, देख सकत हा, अउरे डहर ला मुँह ला कर दे हे। ले रे भाई, पिरात हे। एखर वीडियो बना देथे टूरा के, काबर नी तो रो रुआन देही ना, घर के मन ला बता देथे, मतलब गारी देही घर के मन। अब एदे नोनी मन लजावत हवे, वीडियो बनात हे त अउरे तउरे ला दिखाई म हवे।